ये ना माने भाई कौन गांव हटे? नो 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 क्या होई गौवा हो? अभी होई गौवा हो क्या करबा? बेटियों कुल में भइल एगो पापे बा। घूमत घूमत तो हमार कितना चप्पल खिया गई बाबू। आ कहीं लड़का ठीक ना भइल। अब मियाज हमार हट गइल बा। अब बुझाता कि ये जीवन में बेटी के बियाह ना हुई। ओहो हमें बुझाता ही हो है गौआ हो हैं। कोनो भेटाइत नु तो पूछती कहाँ कोनो भेटातो नहीं खेनू। गजबी चौमर बाहू बाप रे बाप। हाँ बुझाते हो है हो हैं। कोनो लोग तो नहीं खे। ओहो कितना चली हम। का करी हम दौड़त दौड़त। अब तो हम मियाज हमार थक गइल भाई बाबू हैं। कोनो भेटात नहीं खे ना। बड़ी लम्बा चोमर बाई। गाँव लौकता हो है। हमें बुझात हुए का आदम हैं। अच्छा चला तानी कोनो तो भेटो है सन। लड़को नहीं कोनो भेटात। क्या कइल जा? बेटी तो कुल में भइल एगो बड़ा ये दुख के बात बा। कोनो लोग तो नहीं खे हैं। कोनो लड़को नहीं खेन लौकत। ए बाबू ए तो लड़का लई पर। ए बाबू का कहत हनी एक बात पूछी बताइबो? हाँ है कौन गाँव हो? मालूम नहीं खे। हैं? मालूम नहीं खे। अरे मर्द हेते बड़ा हो गया गांव का नाम मालूम नहीं क्या तारा? ना हैं? ना तो कहाँ घूमता रही तारी मुझे मतलब क्या जा मालूम क्यों हमने बताओ। ये चौरा में भेटो कोइल। ये भेटो कोइल चौरा में तो कहते मालूम नहीं क्या। गजब एरिया बा हो गजब तरीके से दिया का आदमी हैं। ओह अच्छा देखिए कौन भेटा ले सकी ना। हैं कहाँ कौन मिलता है सर? अच्छा क्यों तो भेटाई है हैं। अच्छा उधर लड़का भी भेटाइल। ए बाबू ए सुन बा हने बे हने बे का हने बे। का हो? ए भाई कौन गाँव हो? बैठी आवत तनी। बचिया तनी। हाँ अच्छा अच्छा बैठो आवत भोर सब। अच्छा बैठो तानी। ए बाबू ये तो गोवे लड़के बा। कह के गए कि बैठी तो आवत तानी। हम कब ले बैठा रही बताओ ना। अब तो साँझ हो गई हैं। कब ले हम बैठा रही आ दूसर कोनो आवते नहीं खे हैं। अब कहे जे बैठी तो आवतानी हम वही बेरा से बैठल बनी जा। आ केहू आवतो नहीं खे हैं। केकरा से हम का पूछिए भाई तो बड़ी फेर में पड़ गई नी हैं। अब कह के गए कि बैठी तो आवतानी हम बैठले रह गई नी। हाँ ए भाई रुक बंद करे मोटे बंद कर गोड़िया। क्या बात है भाई? ए बंद करे मर दे। ए रोका मरदा बंद करता नहीं। बंद करा। का है जो चारा में घेर लब हमरा के? ए मर दे है कौन गाँव हो? बैठा तो आवत नहीं। अलवा तानो बाबू का भाई?
एगो को से पूछनी जे कौन गाँव था जो जे ओने आवता तोने को तो बैठत आवता नहीं आ बैठले सवेरे समय साँझ हो गइल है। ए मर्द ई गौवे के नाम हो बैठत आवत नहीं गौवे के नाम हो गजब रे मर्द हम का जाएंगे गाँव के नाम बैठत आवता नहीं गाँव के नाम हो गौवे के नाम हो बैठत आवत है तरीके जाए तो गजब फिर में पानी अब न बताओ हमें तो जाए कर कहाँ वहाँ अब से कहाँ हम जा पाए तो साँझ हो गए हम जाई नु हाँ जाओ अब हम चलो तानी जाओ हम कहा जानी जे गाँव के नाम हो बैठत आवता नहीं हमारा तो समय जियान हो गए बुझावन का कब 2 दिन से लौकत नइखे हो जानता रह ओकर छोटकी बेटिया बिया नु अतवरिया अच्छा आ उ हो गइल बिया सियान अच्छा आ उ शादी बियाह के चक्कर में 2-2.5 साल से घूमता बुझावन ककवा अच्छा आ कहीं सेटिंग बैठत नहीं खे हाँ का करता एगो छाता डंटा लेके गावा गाई घूमत रहत हवे हाँ आ शादी बियाह में तो घरी तुल बा बहुत तुलबा जल्दी कहीं से गाली से तियात नहीं खे यही से 2 दिन से भेटात नहीं अरे में हुए तो वरिया खाली दिया तो हम कहने कि कहीं चौरवा में आइल होई सोहनी होनी करावे तो एऊ जी खेतों में नहीं खे अच्छा भोर शौक नहीं खे अब यही से उ आवत नहीं खे बताओ ना बुझावन का कब बेचैन रहता मान ले कि लड़की सियान हो गइल बिया शादी कहीं सेटिंग होत नहीं खे हाँ जाता तो घर मिलता तो बर मिलता तो घर ना बताओ ना यही से बेचैन बा घूमत रहता भाई हमें भी याद है कौन दिन हो आज ओहो हम बिना जतरे के चल गई ऐसा कोनो काम ना भइल आ परेशानियों भइल आ कहीं भी हो ठीक ना भइल कहीं भी हवा ठीक ना भइल कहीं भी हो ठीक ना भइल अच्छा बुझान काका आ गइलो हाँ भाई हो प्रणाम खुश रह बहुत तानी से तरह के 2 दिन से नहीं जे कहां आवा बैठो अरे मर्दे का कह जाहू बैठो ए बाबू ए तो चप्पल हाथ में ले ले ए मर्दे का करी चप्पलवा बचावता नहीं जन बैठे तो बोले बानी चप्पल कहता रह कितना चप्पल तो खिया गई हाँ तो कहनी के बचाई कितना हम की लेब कहां कोई काका मत कह जात पहुँचबो कहनी हाँ एक ठेरी को बता दिल चकोरा कहले से काका चल जा बड़ा बढ़िया घर दुआर लड़का खेती बाड़ी बहुत बढ़िया बा अच्छा बाबू चल गए ओकरे लगे पूछत ओकरे दुआर पर जब गई तो कोनो ना रहे हाँ थोड़े देर दुआर पर बैठनी हाँ तो एगो आवता कहते जी कहाँ बैठल बानी कहाँ घर बा हमें जी हम तो बैठल बानी ये लड़के के तलाश में घूमत आनी रोवे के आयल बानी अच्छा ठीक है बैठी अब नाश्तो पानी नहीं खेली आवत तो कह रहे कहाँ घर बा सुन रहे तो हम कहे अच्छा हम घर बताओ तानी रोवा से जो ऐसे बाबू निहुरता जल का उतना बोका बसाई भौक दे बसाता हाँ अरे मत कह बाप रे बाप हमरा बुझाइल कि खोले बन तो फेंक दिले बाप तो ना रोलो बाप रे अरे बाप हाँ मर दे बाप रे बाप उतना बोका ना बसाई मर दे दलाल बता दे अरे मत कह तो इतना चकोरा बाबू या कह तो का दे इतना बढ़िया घर दुआर आ सब कुछ ठीक बा। अच्छा सुनो सब बात छोड़ लड़का के बताओ लड़का देखलो सब हम कोनी है या ठीक बा
ई तो भला बोका नियर बसाता तुम लइकवा जोन आइल बानी देखे ओकरा के देखी जे ऊ कैसन बा हे बाबू का करे बारे मर्दे ऊ तो सोना में सुगंध रहो हैं का मत कह अब जब आई है लइका काला पहले बा लाल सीरी मरले बा अब भोर मुहे हल्का हल्का तरह से हो गुटू का बाप रे बाप भोर मुहे काऊ चबावत आ गल अब जबले हमें से बतियानी है तो नाव गाँव पूछी में पढ़ाई लिखाई पूछनी है फुचुर फेंकता अब बताओ हाँ। ये सब मेल धरी ओकरा मारे मेल के बात बा हो उ तो उतने दे रहल नु खा के जमीन उ जन थुकवा फेंकत रहल लाले लाल को दलस काका हां ए बरा के बियाह शादी में हां बहुत समझ के करे बा ए बाबू तो यही से तो घूमत हम चप्पल खिया गए हवा के पहले तो सब लइकवा निम्न रहता हां काका खाली लड़किए के सोच समझ के नहीं के करे के हां ए बड़ा बेटू के बियाह करे के बनू हां तो खोर खानदान देखे के बा ना तो बाबू हो एक हां ठीक कहता के रह नाश को दे हां ए बाबू काका बात सही कहता रह हां बियाह के पहले हाँ पूरा ढारस रहता कि हमार लड़का इंजीनियर हो डॉक्टर हो विदेश में 70,000 का महीना बा अब बियाहवा हो जाता तो कहा दू ओकर इंजीनियरिंग डॉक्टरी खत्म विदेश नइखन से जा ना बहुत तरह से काज कंपनी बन कंपनी बापू लोग बनाओ से काका हमको है कि केहू भाई अपना लड़का लड़की के शादी करे सोच समझ के बात सही कहता लड़की के शादी में सोचे के बाद समझे के बाद कैसन खान लड़की ले आए तो बियाह हो जाता घरे बाप रे बाप रोज जकले बा नरक बा घर नरक हो जाई समझ के खूब बढ़िया से सोच यही से घूमता नहीं मरते